रे प्यारी पुकारे, अरे, अरे, अरे। ओ मितवा रे, अरे, तुझे मेरे प्यारी पुकारे, अरे, अरे, अरे। तुझसे है कितना प्यारी हम कह नहीं सकते। तुझसे है कितना प्यारी कह नहीं सकते। तुझसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। ओ मितवा रे, अरे, तुझे मेरे प्यारी पुकारे, अरे, अरे, अरे। ओ मितवा रे, अरे, तुझे मेरे प्यारी पुकारे, अरे, अरे, अरे। तेरी सांसों की आंगन में तेरी वो तस्वीर सनम, तू मेरी तस्वीर यार तू, मैं तेरी तस्वीर सनम। तेरी सांसों के आंगन में मेरी वो तस्वीर सनम, तू मेरा तकदीर यार तू, मैं तेरी तस्वीर हूँ। मितवा मेरा प्यार पुकारे यारी यारी। मितवा रे, तुझे मेरा प्यार पुकारे यारी यारी। रे, तुझे मेरा प्यार पुकारे, अरे, अरे, ओ। रवि, रवि, आज एक झन खड़े खड़े का सोचत हस? किरण। हाँ? मैं तोर बारे में सोचत हंव। मोर बारे में? हाँ। का सोचत हस रवि? किरण। हाँ? मैं तोला एक बात कहूँ? का बात हे, बता ना। कहीं कल के दिन में हाँ? ये तोर मन हर मोर से भर जाही, तहाँ ते मोला छोड़ देबे ना? रवि, त तोला मोर प्यार में अतका भी विश्वास नहीं हे? विश्वास? ये विश्वास काला होथे? का विश्वास कथे? का जानथस ते विश्वास के बारे में? का पता हे तोला किरण जी? अरे मैं तो तोर ऊपर खुद से भी ज्यादा विश्वास करथंव किरण जी, खुद से भी ज्यादा भरोसा। लेकिन का होइस मोर भरोसा के, का देस ते मोर भरोसा के यार? अरे मैं तो केवल तोर साथ 2 दिन भर मिले हंव किरण। अब ये 2 दिन के मेलजोल में ये मोर अभागा मन सारा जीवन तोर साथ जिंदगी बिताहूं करके बड़े बड़े सपना सजो डारे हंव किरण। अब ते कहीं मोला छोड़ के चले जाबे तो का होही ये मोर जिंदगी के, का होही मोर सपना के यार? पानी रे पिए पियती भर ले। पानी रे पिए पियती भर ले, हमर संगी जाने छूट जियती भर ले। मोला मोहि डारे, मोला मोहि डारे राजा, तोरी बोली बचन मोला मोहि डारे। रवि, देर से ही सही, लेकिन आ तो गेव ना। ते बहुत देर कर देस किरण जी मोर से मिले बर। तोला पता नहीं हे यार, एक पल में, एक पल में हजार मौत मरे हंव मैं तोर इंतजार में किरण जी। अच्छा। हाँ। त ते मोर लेट से आए के कारण नाराज हस? हाँ जी। रवि, आज हमर घर में पहुना आगे रहिसे, ओकर मन के खाना बनात बनात तोर याद में अतना खोय रहेंव रवि, हाथ जलिस, जान भी नहीं पाएंव मैं। एक ही। तोरे बर तो मुठिया रोटी बनात रहिस रे भकवा। अरे यार, अतका प्रेम करथस ते मोर से। आज घर में काम करत भी मोर ख्याल नहीं भुला सके। घर में खाना बनाते अपन हाथ जला ले केवल मोर वजह से। हाँ, रवि। और आज मैं तोला बिना सोचे समझे भला बुरा कह लेंव किरण जी। सॉरी यार, माफ कर दे, मोर से गलती हो गे किरण। सॉरी शिकवे गिले भुला के कहो, जो भी कहना है मुस्कुरा के कहो, दिल न तोड़ोगी कसम खा के कहो। रवि जी। हाँ जी। प्यार में तो ऐसे छोटे मोटे गलती होते रथे ना। हाँ जी, आज तो ते बहुत समझदारी के बात करत हस किरण। तो चल आजा, आज हम दोनों एक दूसर के शिकवा गिला भुला लेथन। अब प्यार से बात करे के कोशिश करथन। हाँ रवि। ए किरण। हाँ? तोला पता नहीं हे जी। का बात? जब मैं सबेरे सो के उठेंव ना, त बहुत खुश रहेंव कि आज मोला मोर किरण से मिले बर जाना हे। ए सोच के मैं सबेरे से नहा धो के तैयार हो गेंव। हाँ? हाँ, हाँ। और बगीचा चले गेंव गुलाब के फूल तोड़े बर। अच्छा, वो लाल वाले बाग में? नहीं, वो करिया वाला बाग में। रवि जी। हाँ? लेकिन काबर गे रहेस वो लाल वाले बाग में? तोला अतका भी पता नहीं हे? नहीं तो। ए किरण। हाँ? अरे, जब दो प्रेमी एक दूसर ला बेपनाह प्रेम करथे, हाँ। और जब पहली बार मिलथे ना जी, हाँ रवि। त ओला कुछ तोहफा देथे यार। अच्छा, कुछ तोहफा देथे ना? हाँ, हाँ, अब मैं तो एक गरीब बाप के बेटा हरों। अरे हाँ, कहीं मोर नौकरी एक महीना भी हो जा रहतिस ना, हाँ रवि। ते कसम से 1000 रुपया लगा के मैं तोर बर कुछ ना कुछ जरूर लाते हों। मोर लिए? हाँ, हाँ, लेकिन मोर पास तोला दे बर सिर्फ और सिर्फ एक गुलाब के फूल हे, जेला ते अपन रवि के प्यार के निशानी समझ के रख ले जी। ए कोटवार। ओए। ते ह मोला बड़ चाहथस, प्रेम करथस ना? हाँ, हाँ, हाँ। त ते मोर बर का लानबे? तोर बर 2 रुपया के नड्डा लानहूँ। तेरे नड्डा कहाँ के? कोटवार। ओए। सुनत हस? हाँ, हाँ। इसने ल कथे जानत हस? हाँ, हाँ। फूल है गुलाब की सुगंध लिया करो। है नी? अच्छा, हाँ। फूल है गुलाब की सुगंध लिया करो, अइसन टूरी टूरा ल धर के ना पूज दिया करो कथे। सुने, अउ का कथे बताओं? का? अरे गुलाब की फूल नहीं, उसकी कली है। अच्छा। जिस गली में ते रेंगत हस बेटा, वो कोतवाल की गली है। अरे कोतवाल। रवि जी। हाँ जी। ते तो इतना सुंदर प्यार के निशानी मोर बर गुलाब ला हस। हाँ, हाँ। लेकिन मैं इतना मजबूर हूँ रवि। हाँ जी। कि तोर लिए कुछ नहीं ला पाहूँ रवि, कुछ भी नहीं ला पाहूँ। ए। हाँ। मोला कुछ भी नहीं चाहिए, ते आगेस ना, बस मोला सारी संसार के खुशी मिल गे किरण जी। हाँ रवि। मैं तोर प्रेम के अलावा हाँ। और कुछ नहीं चाहूँ किरण। ए। हाँ। अच्छा बताओं? हाँ बता ना। अरे यार, ए किरण। का होगे? अभी अभी मिले हन, एक काम करथन, वो दूर पेड़ के नीचे देखत हस? अच्छा, वो बड़े वाला झाड़ ना? हाँ, हाँ, चल ना वो जगह में जाबो, अरे कुछ देर बात करबो, फिर आ जाबो। चल ना। चल आ जा। ए किरण। का होगे? ओहो, अरे देख, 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 कतका सुंदर ये छोटे छोटे चिड़िया मन चहचहात हे, अरे कतका सुंदर आनंद आथे, है ना? हाँ। चल एक काम करथन जी। का? ए पेड़ के नीचे में बैठ लेथन और सुंदर लगा के गोठिया लेथन। हाँ रवि। चल आ जा। अरे, ए किरण। का होगे? कुछ बात बता। मैं? हाँ। अच्छा, आज रात के बात बताओं? बता ना। रवि जी, आज रात में ना मैं तोर बारे में सपना देखत रहे हूँ। अरे वाह! ते मोर सपना देखत रहेस? हाँ, कि ते ना मोर बाबूजी से मोर हाथ मांगे बर आए रहेस। अइसे का? हाँ, फिर ना मोर बाबूजी तैयार भी होगे। यानी कि हम दोनों के रिश्ता बिल्कुल पक्का होगे? हाँ रवि। ओह। फिर ना अगले दिन ते मोर घर डोला लेके आ गेस। फिर बताओं? हाँ। तोला डोला में बिठा के मैं अपन घर ले जाएंव। हाँ रवि। ए। हाँ। सुनत हस? का होगे? मैं भी ना बहुत सुंदर सुंदर तोर सपना देखेंव जी। अच्छा तो बता ना रवि। हाँ, ए किरण। का होगे? सपना मोला काबर आथे वो, सुरता दिन रात सताए ना। वाह रे। ए किरण। हाँ रवि जी। लेकिन ये तो सब सपना के बात हे किरण जी। हाँ, ये तो सब सपना हे ना। हाँ, हाँ, सब सपना के बात हे, लेकिन एक दिन हम दोनों ये सपना ला जरूर हकीकत करबो। हाँ रवि। ये दे देख ना यार, हम दोनों एक दूसर के बात में अतका खो गेन, ना हमला समय के पता चलत हे, ना पल के। हाँ रवि। ए किरण। का होगे? अरे यार, देख, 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 देख। अरे देख, शाम होए बर जावत हे। हाँ रवि। अब हम दोनों ला ना फिर से अपन अपन घर जाए बर लगही जी। घर जाए ला तो लगही ना। किरण जी, बड़ जल्दी शाम हो जाथे ना, मोला बहुत अच्छा नहीं लगे। काबर बताओं, हम दोनों दिन भर एक साथ रहिथन अउ तरह तरह के बातचीत करत रहिथन। अउ जब शाम हो जाथे तो हम दोनों अपन अपन घर चले जाथन अउ वो दिन भर के गोठ बात रात किन बहुत सताथे। तोर अब्बड़ सुरता आथे जी। रवि जी, हाँ। महूँ जब घर में रथों ना, त तोर बारे में हमेशा मीठा मीठा सपना सोचत रथों। अच्छा। हाँ। ओ। हाँ रवि। बइहा बना दे मोला वो, रानी पगला बना दे मोला ना। बइहा बना दे मोला वो, रानी पगला बना दे मोला ना। मया मा चांद के कसम बांध के, मया मा चांद के कसम बांध के। मोला नींद नहीं आवे, तोरी सुरता सतावे, घेरी बेरी सपनाथों तोला। गोरी ओ का होगे हे मोला, गोरी ओ का होगे हे मोला, गोरी ओ का होगे हे मोला। सुघर लागे तोर कोपा के गजरा। अच्छा। बाबरी के पैटर्न तोर आँखी के गजरा, सुघर लागे तोर कोपा के गजरा। चंपा चमेली फूल वो, रानी नजरे नजर झूले ना। ऐसे का? चंपा चमेली फूल वो, रानी नजरे नजर झूले ना। मया मा चांद के सुरता मा बांध के, मया मा चांद के सुरता मा बांध के, मोला नींद नइ आवे, तोर सुरता सतावे, घेरी बेरी सपनाथों तोला। गोरी ओ का होगे मोला, गोरी ओ का होगे मोला, गोरी ओ का होगे मोला। बइहा बना दे मोला वो, रानी पगला बना दे मोला ना। बइहा बना दे मोला वो, रानी पगला बना दे मोला ना। मया मा चांद के सुरता मा बांध के, मया मा चांद के सुरता मा बांध के, मोला नींद नइ आवे, तोर सुरता सतावे, घेरी बेरी सपनाथों तोला। गोरी ओ का होगे मोला, गोरी ओ का होगे मोला, गोरी ओ का होगे मोला। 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 गोरी ओ का होगे मोला, गोरी ओ का होगे मोला, गोरी ओ का होगे मोला। गोरी ओ का होगे मोला। आ ना वो, ए टूरी, आ ना वो, बने लागत रहिस हे। कहाँ के, कहाँ के? ए किरण। हाँ रवि जी। सुन ना। हाँ। मैं ना बहुत दिन के तोला कुछ बात पूछहूँ सोचत रहेंव जी। अच्छा, का बात हे? बता। बता ना। ए बता, ते हमर गांव में कोनो जगह कोनो बात सुने हस का? नहीं तो, मोला तो कोई बात के पता नहीं हे। ए किरण। हाँ। मैं जब ना तरिया नरवा नहाए धोए बर जाथों, त मोर यार दोस्त मन मोला बताथे जी। अच्छा, का बताथे रवि? ए, हंस मत, पहले मोर बात ला सुन। का होगे तेमे? तोला पता हे किरण जी? हाँ। हमर गांव के हर चौक में, यानी कि हमर गांव के हर घर में केवल रवि और किरण के नाम के ही चर्चा चलत रहिथे जी। यानी कि हम दोनों के बारे में हमर गांव के हर इंसान ला पता चल गे हे। हाँ रवि, महू ला लगथे कि अब हर कोई ला पता चल गे हे। अब हम दोनों के घर वाले मन जान जही तो फिर गजब हो जही यार। गजब हो जही रवि। तो फिर कैसे कर किरण जी? रवि जी। हाँ। ऐसे करथन ना, ये गांव बस्ती ला छोड़ के ना कहीं दूर चले जाथन। हाँ, ते तो बहुते चढ़ गे हस रे बौनी, दूर चले जाथन ना करत। लेकिन हमला बहुत सारा पैसा चाहिए किरण। ओहो रवि जी, ये पैसा के चिंता ते काबर करथस? हाँ। सरपंच के बेटी हरों मैं हा। हाँ, ये पैसा मैं लेके आ जाहूँ। हाँ, ओकर दाई सरपंच हे ना, काबर मूलभूत के 75,000 निकाले हे, वही धर के आ जाही वो टूरी ह। ठीक है यार, तो जल्दी से जा, पैसा लेके आ जाबे। ठीक है रवि, मैं अभी पैसा लेके आ जात हूँ। रवि जी। फिर का होगे जी? लेकिन मोर आते तक ते जगह में का करबे? बस तोर इंतजार करत रहूं। ओहो, ऐसे कर ना, तहूँ अपन घर चले जा, अउ अपन कपड़ा, बैग, सामान वगैरह लेके ना, यही जगह में मोर इंतजार करबे। 12 बजे मिलबो। हाँ। जल्दी आबे। ठीक है रवि, मैं समय में आ जाहूँ। ख्याल ये रखबे कि तोला हमर गांव के कोई इंसान देखे झन। अच्छा ठीक है रवि। बाय। बाय। बाय बाय। तुहर भक्कम फायदा, हमर खतरनाक घाटा। तब ले बाय। कोतवाल। ओए। बाय बाय। आय बाय। कोतवाल। ओए। ए गांव ला कोन बिगाड़त हे जी? ओए टूरा अउ टूरी। ए टूरा अउ टूरी। हाँ, हाँ। है नहीं? हाँ, हाँ। त एकर कैसे करबो? ते एक काम कर ते हा। हाँ, हाँ। ते होथस सरकारी आदमी। बिल्कुल, बिल्कुल। है नहीं? हाँ, हाँ। गांव के कोटवाल होथस। अच्छा। ते थाना में जा अउ रिपोर्ट लिखा के आ जा। लो चल, ठीक। ये। त थाना जाथस रिपोर्ट लिखाए बर। हाँ, हाँ। त गवाही में काकर नाम रही? तोर नाम पहली, दूसरा मोर। ए, अइसन में काम नहीं बने। हमरे पैसा अउ रखही, थाना जाबो, हमें हमन पेशी लड़बो। हाँ, हाँ। एकर ले अइसे करथन ना। हाँ, हाँ। एमन जिहाँ जाही तिहाँ जाबो। अच्छा। इकर पीछू ला नहीं छोड़न। नहीं छोड़न। हाँ। पूरा हुलिया पता लगाबो। हुलिया पता लगाबो। हाँ। अउ ते चिंता मत कर। अच्छा। पैसा के जिम्मेदारी मोर हे। अच्छा, ठीक। है नहीं? हाँ, हाँ। मैं आज 3 साल हो गए ओकर करा नौकर लगे हों ते, एक पैसा नहीं दे हे। सरपंच हे? हाँ। अच्छा, ठीक। मैं पैसा मैं लानहूँ। चल, ठीक हे। है नहीं? अउ ते के बजे मिलबे ते? हाँ, ओमन के बजे मिलही? ओमन 12 बजे के हे का? 12 बजे ना, मैं हा तो 10 बजे आ जाहूँ। मैं हा 9:30 के आ जाहूँ। ऐसे? हाँ। तो ठीक है, चलबो? चल। ले चल। चल, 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 ठीक। ए, कोटवार। काय हरी? सुनत हे? पों, पों बजाए, लाली पीरी रूप ल देख के, मन हा मोरे चुहा जोड़ी तोर बचू। मरी मोर बचू बंदे, तरी तरी बला तरी तरी बला हाय, हाय। हाँ, ले, कोटवार, हाँ, हाँ। ले ते जा, हाँ। मैं जात हूँ अपन घर, है ना? चल, ठीक। हाँ। टाटा। टाटा। टाटा, ओके। हमर भैंसा पोके तेल झउहा म झोंके। वाह रे। हाँ, यह को मैं ह कहाँ खेत डहर जात हूँ, दवाई छिड़के ल के, हाँ, यह कोतवार के संगत में पड़ गया हूँ। आहा, ओ सरपंच ददा ह आही, अउ खेत डहर देखही, यह का बूता करत हे, नौकर टूरा कहीं नहीं। ओकर से पहले मैं घर चल देत हूँ, ताकि गारी से मैं हर बच जाऊँ। चलो घर डहर चलत हूँ मैं, हाँ। ए ददा, हवस गा? अरे आगे रे, आगे रे। ददा। अरे काय बेटा? हाय, पाँव परत हूँ ददा। खुशी रह बेटा। हाय, अब्बड़ बूता कर पारे हूँ गा, थक लाग गे। हाँ, त काम करबे थक लागथे जी बेटा। ओ धान ह निकलत रहिस हे ना, हाँ। त मैं तना छेदक लगत रहिस हे। हाँ। दवाई ल भरपूर मार दे हूँ मैं। अरे पूरा दवाई छीटे बेटा। हाँ बाबा। बढ़िया, हाँ। बढ़िया करे रह री। फेर ददा, हाँ। मोला पैसा के जरूरत रहिस हे गा। पैसा? हाँ। त कतिक लागही बेटा? मोला 10,000 लागही बाबा। 10,000 रुपया? हाँ ददा। त ओतिक पैसा ते कइसे करबे रे? काली हमर घर छट्ठी हे ना गा। काली तुम्हरे छट्ठी हे? त? त कइसे रह री? ओए। अरे 1.5 साल होइस कि 2 साल होइस तुम्हरे छट्ठी होइस का बेटा? हाँ ददा। कइसे करबे ददा? हाँ। लगातार एहन पैसा हो गया। पाँव धर दे वाला, देख बेटा, हाँ। जल्दी जल्दी बाल बच्चा से ना माँ भी कमजोर होथे, ओकर आने वाला संतान भी कमजोर होथे। हाँ, हाँ। देख बेटा, पहली बच्चा से ना, ओकर बाद कम से कम 3 साल का अंतराल होना जरूरी है, ताकि माँ भी स्वस्थ रहे, ओकर आने वाला संतान भी स्वस्थ रहे। ठीक है दादा। ध्यान रखना है बेटा। हाँ। अब काली छट्ठी करे, हाँ दादा। मैं दाढ़ी बनवा लाहूँ ना, तो पैसा धर के ले आनहूँ। ते धर के आबे दादा? मैं तो लानहूँ कहाँ से बेटा? ऐसे? हाँ, ले आबे त दादा भाई। हाँ, मैं समय में आ जाहूँ। हाँ। लेकिन एक चीज की ध्यान रखो बेटा। का के? मोर व्यवस्था के पूरा ख्याल रखबे। दादा, मैं तोर करा काम करत हूँ, तोर ख्याल नहीं करहूँ गा। मैं तोर बर जरूर व्यवस्था करहूँ। हाँ, चला ठीक बेटा। हाँ, हाँ। ले ठीक है दादा, मैं जात हूँ। हाँ, ले जा बेटा। हाँ। खुश रहो बेटा। ए लक्ष्मी। आई, का होगे किरण के बाबूजी? ए किरण के माँ। हाँ। मैं आज बालोद गे रहेंव ना। आई, बालोद गे रहे भैया। त जी, त कोन मिले जानथस? आई, कोन मिले रिहिस ते बे? वहाँ तर वाला महोदय मिले रहे। आई, मोला पूछत रहे का यार? मोला नहीं पूछे जी, बेचारा हा बहुत खुश नजर आत रहे। आई, का बात होगे ते बे? पूछेंव, कैसे महोदय, आज बहुत खुश नजर आथस भाई के। हाँ। तब वो मोला बतिस कि अपन पंचायत में ना, अरे घर घर में तो शौचालय ह बन गे रिहिसे, लेकिन उहाँ के जनता ना शौचालय के उपयोग नहीं करत रहिस भाई। आई। तो गांव में बहुत गंदगी फैलत रहिसे, तो गांव में बैठक रखिस अउ हर जनता ला ना शौचालय के बारे में जानकारी दिस। हाँ। तो ओकर पंचायत एक निर्मल पंचायत बन गे, एक आदर्श पंचायत बन गे। ओकरे पुरस्कार चुके ना मुख्यमंत्री गे रिहिसे, ते पर से खुश नजर आत रहे किरण के माँ। किरण के बाबूजी, हाँ। हमरो गांव में तो घरो घर शौचालय हा बन गे। वो तो बन गे जी। पर गांव में बहुत कम उपयोग करत हे। हाँ, हाँ। गांव में मीटिंग बैठार के सब ले समझाबो कि शौचालय के उपयोग करो, ताकि हमर गांव हा एक आदर्श ग्राम, एक निर्मल ग्राम बन सके। अउ जो पुरस्कार महोदय मिले हे, वो पुरस्कार हमू मन ला मिल सके। सही बात कहाथस किरण के माँ। ए किरण के माँ, हाँ? तो सुन तो, बात कर कर तो भुलाथों जी। आई, का बात हे तेमे? अरे मैं बैंक घला गे रहेंव, उहाँ ले पैसा निकाले हंव अउ सीधा घर में आत हंव। आई, त कतिक पैसा लाय हस? ये 50,000 रुपया हवे। आई, 50,000? त जी। आई, ते तो खाली 50,000 ला धर के लाय हस। हाँ। 20,000 रहिते ना, अउ ज्यादा निकाल के लाय रहिते। हाँ, ये तो भारी बचत करने वाली हे ना। आई, का या? ये किरण के माँ, हाँ? अउ तोला किरण कुछ बताय हे का? आई बेटी किरण, हाँ। हाँ? मोला कहीं नहीं बताय हे। तोला कुछ नहीं बताय हे? मोला आजकल कहीं कुछ नहीं बताय हे। अरे मोर बेटी तो मोर कर कहत रहिसे कि बाबूजी, हम शिरडी जात हन कहिके। आई बा, शिरडी जात हे या? बाप जी, वाह, 14-15 झन सहेली तैयार हो गेन, असन गाड़ी ल किराया करेन कहत रहिन जी। आई, गाड़ी किराया करके जात हे? तब जी। किरण के बाबूजी, हाँ। अइसे करतेंव का या? कैसे जी? महूँ बेटी किरण सन शिरडी चल देतेंव का? ए, हाँ, कैसे बात करथस या? भाई, हमन सियान आदमी हन, जिस दिन हमन जाए के समय, उस दिन में चल देबो। अभी लइका मन जात हे, बीच में झोझा पड़ना ठीक बात नहीं भाई। आई, बात तो सही हे। सही बात हे ना? सही बात हे। समय बहुत होते जात हे किरण के माँ। लइका मन ला बहुत दूर जाना हे, तो कतना टाइम जाही? एक काम कर तो, उनका सहेली मन के होही पता करके आ जा। ममता के होही, मैं पता करके आथों। अच्छा, चलो ठीक। अरे किरण, बेटी किरण। किरण, ए ये बेटी किरण। माँ। अरे माँ, फिर चिल्लाथस या? का होगे? मोर कब ले अपन दुश्मन माँ करके आया? का होगे तेमे माँ? आई, का होगे कथस या? ओतेक दूर शिरडी जाथस या। एक भाखत मोला बता देते। आई ले देखे, तेहा तो काकी घर बइठे ल गे रहे हस माँ। हाँ। बाबूजी घर में रहिसे ना, त बाबूजी ला बताय रहे हंव। आई ले कहीं नहीं बेटी, आई ते कतेक बजे हो तुमन आया? ये दे तो तैयार होके आथन माँ। आई ये दई हाय, आज तुम्हार जींस टॉप पहिनस, आज लुगरा पहिनस ना, तइसे लागत या जानो मानो मोला अउ तोर बाबूजी ल छोड़ के काली ससुराल चल देबे। तहूँ ह माँ रंग रंग के गोठियात रहिथस। आई चल बेटी, तोर बाबूजी बुलात हे। बाबूजी बुलात हे। चल, चल। ये तो लइका आ गे। बाबूजी, पाँव परत बाबूजी। भगवान खुश रखे बेटा। ये दे तैयार हो गेन बाबूजी, अब सबो संगवारी मन सन जाबो घूमे ला। अच्छा, तैयार हो गे बेटा? हाँ बाबूजी। हाँ, तो जल्दी निकल जा बेटा। बाबूजी, लेकिन वतना दूरिहा जाए बर तो जात हों, मोर हाथ में कोई पैसा नहीं हे बाबूजी। ओहो, पैसा नहीं हे बेटा? नहीं हे बाबूजी। ए, किरण के माँ। आई, का हो गया? तो पैसा लान के देव ना। तो पंचायत के पैसा हे का या? अरे, दुनिया के पैसा हे जी। भाई, मेंटेनेंस करे तो मैं खड़े हों, त ते काबर चिंता करथस? हमर एक झन लइका पैसा मांगत हे, दे मतलब दे। आई, मेंटेनेंस ला दे करबे, त पैसा देबे मोला का या? दे ना जी। आई ले दे देथों। बेटी किरण। हाँ माँ। आई ये दे 50,000 हवे या। पाँव परत माँ। खुशी रह बेटी। सुनत हस किरण, अपन रस्ता म जाबे, अउ अपन रस्ता म आबे या। हाव माँ। ओ, मस्त समझा ले मोर लइका ला। अरे मोर लइका बहुत समझदार हे जी, कहीं भी जाथे समय में जाथे अउ समय में घर में आथे, अउ धार्मिक काम में जात रहे न माँ, तो बीच में टोके भर मत करथे। ले जा बेटा, ले जा, जा बेटा। ठीक हे बाबूजी, पाँव परत बाबूजी। भगवान खुश रखे बेटा। पाँव परत माँ। खुश रह बेटी। बाय बाबूजी। बाय बेटा। बाय माँ। बाय। वो, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए। आजा रे, ए मेरा मन घबराए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए। हाय किरण। अच्छा, अभी हाय कहे के समय मिलत हे तोला? अरे यार, अतका प्यार से बात करत अउ ते मोर बर अतका जोर से नाराज हस। अरे का होगे? का होगे कथस? समय ल देखत हस, कितना लेट से आ हस। अरे यार, ले दे के 5 मिनट इंतजार करे हस अउ अतका नाराजगी। अच्छा, 5 मिनट कथस? पाँव परत हवं मौसी। मैं गाँव जात हों, घर डहर देखबे, हैं? तोर बहू एके झन हे, सेमी खुला रांधे हे, दबा के खाबे जाबे अउ। ए किरण। का होगे? अरे यार, अइसे काबर गोठियाथस जी? त कइसे नइ गोठियाहूँ? 5 मिनट तक एकर खड़े खड़े ना मोर जान निकलत रहिस हे। ए किरण, अरे ते तो मोर जान हरस, अउ तोर जान भला कइसे निकल सकथे? तो इतना लेट कहाँ करेस? अरे मैं कुछ काम से बिजी हो गे रहेंव जी। बाबूजी मोला घर से, घर में रहिस तो मैं आत नइ बनत रहिस हे। अइसे का? हाँ, हाँ। ए किरण। हाँ? आज तो बड़ा खूबसूरत लगत हस ते हर जी। सुंदर तो तहूँ दिखत हस। केवल तोर बर। अच्छा। अच्छा ये बता, हाँ? जेन काम बर ते अपन घर गे रहे, वो काम पूरा होगे? अरे, वो काम तो पूरा होगे रवि जी। अच्छा। हाँ। तो फिर कतका पैसा लाए हस किरण? ये लो, पूरा 50,000 रुपया हे। 50,000 रुपया? हाँ रवि। अरे बाप रे, अतका सारा पैसा एक साथ पहली बार देखे हों किरण जी। रवि जी। हाँ? ये तो मात्र 50,000 रुपया हे, 80,000 रुपया ना मोर अकाउंट में अभी अउ जमा हे। ओहो, हाँ? फिर तो बड़ा मजा आ जाही किरण। अरे लेकिन ये तो बता जी, हाँ? हमन जाए बर तो निकल गे हन, लेकिन हमन ला कौन से जगह में जाना चाहिए? मैं ना तोर पसंद के जगह में जाहूँ। मोर पसंद के जगह में? रवि जी, अइसे करथन ना। कइसे? हमन जाथन बम्बई। ए दाई! बम्बई जाना हे? हाँ रवि। हाँ जी, वैसे तोर बहुत दिन के ख्वाहिश रहिस कि एक दिन मैं बम्बई शहर घुमातेंव, तो चल आजा, आज मैं तोला जी भर के बम्बई शहर घुमाहूँ। चल ना जल्दी। लेकिन ये तो बता किरण। हाँ। हमन जाए बर तो जाबो जरूर। हाँ। पर वापस आबो कब? अरे गोलू के मम्मी बनही तब आहूँ ना रे। रवि जी। हाँ? जब तोर मर्जी। मोर मर्जी? हाँ। बताओं? बता ना। सुन ना। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, नवा जिनगी वो तैं मोर बसाबे, नवा जिनगी वो तैं मोर बसाबे। बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ, बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ, तोर नवा जिनगी ला तोर संग बसाहूँ, तोर नवा जिनगी ला तोर संग बसाहूँ, तोर नवा जिनगी ला तोर संग बसाहूँ। ए किरण। हाँ रवि। सामान ला पकड़ जल्दी से। अच्छा ठीक हे, मैं अभी सामान ले आत हूँ। हाँ जी। अरे का होगे किरण जी? रवि जी, सामान तो बहुत भारी हे, मैं तो नइ उठा पाहूँ। अरे यार, अब अतका सारा सामान ला हमन बस स्टेशन तक ले चलबो कइसे? रवि जी। हाँ? अइसे कर ना, सामने बस स्टेशन हे ना, वहाँ चले जा। अगर कोई सामान उठाने वाला मिल जाही ना, तो सामान वहाँ तक पहुँचा दिही। अइसे का? हाँ। तो ठीक हे जी, मैं जल्दी से सामान उठइया खोज के आ जात हूँ, है ना? ठीक हे, जल्दी से आ जाबे ना। हाँ, मैं जल्दी से आ जाहूँ जी। ठीक हे रवि। मैं जात हूँ ना। हाँ। अरे चलो दादा, अब ये टूरा टूरी मन जात हे, एकर पीछे लगना हे। अब मैं अइसने ड्रेस में जाहूँ, त ये मन सबो के सबो जान डारही, कोतवाल आत हे कहिके। तेकर ले मैं ड्रेस बदल लेथों, हमर घर कोतवालिन एक नंबर। मैं अगर कोई डहर ले घर में जाथों, चाय बन गे, लान डारिस, मैं पी डारे हूँ। ये बात हे, लेकिन हल्का से भैरी हे, का करबे, बिचारी हे। चल, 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 निकालथों भैया, सटाक ले ही कर पहनथों। आय? ये भैरी ला मोर पैजामा ल जोरबे केहेंव, यहा अपन के लुगरा ल जोर दे, अउ काला जोरे हे यहा दे। लाज पर गे भैरी। अउ अगर मैं घर जात हों मोर पैजामा बंगाली बर, ये टूरा टूरी मन भगा जाही। एमन भगा जही त मैं ठगा जहूं। बड़ा मरना हो गे। एक काम करथों, इही ल पहन के देखथों। चल, चल, चल। हाय। रा, रा, रा। एक बार, बहुत दिन के बाद, सतीश कथे, "चल भांटो, जगन्नाथपुर जाबो," कथे। "काबर रे?" केहेंव नहीं, "उहां मोर बहिनी रथे," किहिस। तब बहिनी रथे, शादी हे किहिस, तब दूनों कोई आ रहेन। दबा के बॉयलर खाएन, अउ तरिया डहा गेन, रोगहा सतीश मंजन घिसने वाला हे, मोर से नी जमे। अब अइसे पचरी में बइठे हे, अब एक झन डोकरी नहा के निकलिस, सट ले अइसे करिस। रहा में कइसे पहनथे कहिके, अइसे तिरछा देखेंव डोकरी ले, साइड से, ओकर बाद नी दिखिस त सीधा देखेंव। अइसने चाब लिस, अउ एला अइसे करिस, अइसे करके अइसने छोड़िस। अब मैं देखतेच हों, डोकरी मोला देखे, अउ डोकरी ल मैं देखों, अउ डोकरी के अउ मोर चलत हे। जादा नहीं, 15 मिनट ले चलिस डोकरी सन मोर। देखई ह कथों वो, देखई। मैं तोर फीलिंग ला समझत हंव रे बही, ते दूसरा समझ के हांसत हस। अइसे ओकर बाद थोरके नजर गिस, अंते डहा डोकरी घुमा के, वाह, मोर खाले म गिर गे भौजी, डोकरी के साइड में चप ले बइठ गे। ओकर ये वाला नी पहरों बाबा। ओकर बाद एक झन मोटियारी निकलिस, ओला तिरछा देखेंव, डोकरी ल सोज देखबे, मोटियारी ल थोड़े सोज देखबे, मार थोड़े खाना हे। सट ले निकलिस, अइसे करके, चल, चल, चल। ये है मेरा लहंगा साया, ये मेरा ब्लाउज। चल, चल, चल। हे, अउ सुन्ना सुन्ना लागत, कइसे अइसने पहरे जाएगा कथों मैं। राह, कुछ कुछ गुनगुनाती हूँ। मरना भला विदेश में और जाते सगा ना कोय, पग पंछी भोजन करे रामा, या उत्तन भंडारा हो। बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। गौरी के लाला गजानन आवे रामा, ये गजानन आवे रामा। गौरी के लाला गजानन आवे रामा, ये गजानन आवे रामा। गौरी के लाला गजानन आवे रामा, ये गजानन आवे रामा। का बताओं संगवारी हो, वो टूरा अउ टूरी के चक्कर में आज मोला डउका ह डइकी बने ल पड़त हे, कहे सियाराम। जय सियाराम। जिनगी में कभू नी पहिरे हस रे कोतवाल, आज तोला लुगा पहिरे ल पड़त हे, कहे सियाराम। जय सियाराम। का करबे भइया, अइसन चरित्तर आ गे हे, नरवा ह नारी बनत हो, कहे सियाराम। जय सियाराम। बिन पानी के तरिया या बिरता, अउ बिन रुखवा के छाँव, बिन तुलसी के चौरा हे सुन ना रामा, बिन मुखिया के गाँव। बिना करम के धरम अबिरथा, अउ बिना भजन के भाव, बिन भक्ति के ले न मुक्ति, भज ले रे सीताराम, भज ले रे सीताराम। आजा, आजा रे आजा, मोरे गली आजा, आजा राम, आजा राम, आजा रे आजा, मोरे गली आजा, मोरे गली आजा राम, आजा राम, आजा रे आजा, मोरे गली आजा, मोरे गली आजा। सुन ना हे तरिया, सुन ना हे नदिया, सुन ना हवय मोरे घर अउ कुरिया राम, सुन ना हवय मोरे घर अउ कुरिया राम। कब तैं आबे मोर रमैया, कब तैं आबे मोर रमैया, देखत रहिहौं दुवरिया, दुवरिया रे।